शिव स्तर पर बैठे हुए हैं सब हमारे भैया और दीदी, जिनको चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा परिणाम स्वीकार कीजिए, स्वीकार कीजिए, स्वीकार कीजिए। हरेंद्र भैया के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार कीजिए, स्वीकार कीजिए। नीलम दीदी के चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार कीजिए, स्वीकार कीजिए। जितना धरती पर सभी देवी देवताओं हों, जिनको चरणों में प्रणाम करती हूँ, मेरा प्रणाम स्वीकार कीजिए, स्वीकार कीजिएगा। हमारे साहेब भैया जी ने ये 3 सूत्र बतलाए हैं, 3 सूत्र के पालन करूँगी, करते जाऊँगी, करते रहूँगी कि हे शिव गुरु, हे भोलेनाथ, आप तो देवों के देव महादेव हैं, कालों के कालो महाकाल हैं, जगत के गुरु हैं, जगत के मालिक हैं, अवघड़ दानी हैं, शिवदानी हैं, भोलेदानी हैं, जटाधारी हैं, अवघड़दानी है, महादानी हैं, दानों में महादानी, देवों के महादेव हैं। तो हे शिव गुरु, आप नहीं दया कीजिएगा तो हम पे कौन दया करने वाले हैं? आप नहीं दया कीजिएगा तो मेरा पर कौन दया करने वाले हैं? दया कीजिए, दया कीजिए, दया कीजिए, दया कीजिए। हे शिव गुरु दया कीजिए, माता रानी दया कीजिए, दया कीजिए, दया कीजिए। दूसरा में चर्चा करना है, एक दूसरे से बतलाना है, घर घर में, जन जन में। हम हर एक जिला में जाती हूँ तो सभी गुरु भाई गुरु बहना के बतलाती हूँ और कहती हूँ कि हे भैया दीदी, हम भी शिव के मान ले ही तो हूँ, शिव के मान लो। शिव गुरु हमारे भोलेनाथ हैं, उनको एक बार तो शिव के गुरु मान के देखिए और बना के देखिए, दिल में बसा के देखिए क्या हमारे भोलेनाथ हैं। शिव गुरु बहुत दयालु हैं, देर करते हैं अंधेर नहीं करते हैं। जब सच्चा दिल से मांगते हैं ये बाबा के दरबार में और सच्चाई पर रहते हैं, करते हैं, उनको बाबा भोलेनाथ बिल्कुल दया करते हैं। आदम जरूर करेंगे दया, एकदम दयालु हैं, आज न कल तो जरूर करेंगे, करेंगे, लेकिन करेंगे। एक बार तो मान के देखिए, बना के देखिए कि महादेव हमारे भोलेनाथ और घरदानी शिवदानी महादानी क्या हैं। दया किए बाबा भोलेनाथ, तब तो हम लोग आज है इतना गुरु भाई गुरु बहन से हम मिलती हूँ और हर एक जिला में जाती हूँ तो एक दीदी से हम मिल के भजन सुनाती हूँ, खुश हो जाती हूँ। दीदी हमारे खुश हो जाते हैं कि हमारे दीदी आए हैं नालंदा जिला, पटना जिला से। दूसरा जिला में जाती हूँ तो दीदी खुश हो के दीदी अपना अपना शिव के बारे में बताते हैं कि शिव गुरु बहुत दयालु हैं, बहुत दया करते हैं। दीदी हम भी बतलाते हैं कि शिव भोलेनाथ बहुत दयालु हैं, बहुत दया करते हैं। आज दया नहीं करते तो एक दूसरे से नहीं मिलते, गुरु भाई गुरु बहना से। तो यही कहना है दीदी कि एकदम धीर धरो सेवका सवर करो रे, बाज रही पायल हमारे पार्वती मैया आ रही रे। तीसरा में दया 1000 बार मांगिएगा और नमन 1 बार। अब ये नहीं सोचना है कि हम आज नहीं स्नान किए हैं तो हम दया नहीं मांगेंगे, नहीं, ऐसा बात नहीं है। जब भी याद हम अपना भोलेनाथ के, हम सवेरे से उठते हैं, जैसे ही उठते हैं तो बस जय भोलेनाथ, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, बस जय माता रानी करते हम उठती हूँ और कहती हूँ कि भोलेनाथ दया करिहा, दया करिहा, दया करिहा, दया करिहा। तीसरा में 108 बार दीदी, जो किस्मत में जितना ही हमारे भगवान लिखते हैं वही होती है। हम ये नहीं सोचते हैं कि हमारे दूसर की गुरु बहन की इतना है, ऐसा हमने, ऐसा कोई बात नहीं है। अपना तकदीर से ये बाबा भोलेनाथ से दया मांगिए, जो तकदीर में है मेहनत कीजिएगा, बिल्कुल भगवान जरूर दया करेंगे। दीदी अपना मन से, तन से, सच्चा दिल से मांगिएगा बाबा के दरबार में तो बाबा काहे नहीं दया करते हैं, करेंगे। लेकिन हाँ, इनको दरबार में सही सलामत से अपना एक दूसरे के टेंशन सोचना नहीं है कि अरे बाप, सच्चा दिल से मांगिए। ये हमारे भोले भंडारी हैं और घरदानी हैं। हम लोग काहे आज है भगवान दीदी यही एगो चर्चा हो खेला कि जब हम घर में हली, हम ज्ञान ले ली हल बहुत दिन पहले दीदी, तो हमरो पतिदेव कहलथिन कि कहाँ जइबे, ई सब कौची है। आ वहू दीदी अइलन हल पटना से, हम याद कैले ही, और हमर दीदी दरवाजा पर हमरा घोषणा करैलन। जब थोड़ा सा हमरा भगवान वही लगथिन कि भगवान हमरा कुछ दिमाग में देलथिन आ टेंशन हो गेलै, तो कहली जब अपना घर से हम अपन ननद के यहाँ गेली तब अपना अपने मन से कहली कि ए दीदी जे चर्चा उर्चा यहाँ होबै जे हमरा जाए के मन करे है चर्चा में, तो कि हाँ हाँ कहलन कि हमर छोटकी गोतनी तो हमेशा सोमवार के जावा। ई कहाँ के कहानी हल दीदी, हम सच्चाई बात को यही हमर भोलेनाथ बहुत दया करे हैं। आ ऐसा ही दीदी देखो, हम ये ना सोचते ही कि हमरे ऐसा हरेक जिला में जा, 3 गो सूत्र अपनई ह और गाँवे घर में अपना सबके बेटा पुतोह जैसे कहथिन पति जी घर परिवार के ड्रेस न चलबहू जैसे हम चली थी। भगवान हमरो पर दया करथिन, अपना पति जी पर करखिन, हमर परिवार पर सबके राय विचार से न हम आज मगहिया भक्ति चैनल पर ही दीदी, और हम 4 दिन 5 दिन 8 दिन पर लगातार हम भजन कर हिला, कीर्तन कर हिला और घर पर जा हिला तो बाबा के दरबार में से। तो ऐसा नहीं सोचना है कि आज कंचन दीदी भी नहीं, जहाँ भी होबे बस ये 3 सूत्र से दया मांगना है, मने में, घरे में, अगना में, मंदिर पर कहूँ न जाए देता तो घर अगना में न होता है। पहले वहाँ से गेली देखलहूँ कि हम पश्चिम के ओर हली अबपुर मंदिर बोला हवा, वहाँ गेली दीदी। वहाँ से गईते गईते अली धनरुआ में, धनरुओ पर जब रूम लियाल तो रूमे में से उकताइल हली कि ये दीदी एक दूसरे से हमर बेबी दीदी से बेचारी से उनका परिचय होल, ममता दीदी से कहली कि ये जी हमरो जाए के मन करे, जे घर बने रहे के मन न करे, जब हमारे चर्चा में एकदम लगा लो कि हम उकताइल रहली दीदी घर में रहते रहते, कहली ना कि हमरो चर्चा में जाए के मन करे से दीदी। अब वहाँ से करते करते देखो हम अपना गाँव अली, नैहर अली, त नैहरों में हम अपना गाँव में कर हली। गाँव में से एक दूसरे दीदी सुनलन त दूसरका दीदी के कहलन कि अरे कंचन तो बहुत शिव चर्चा गावा है, जे कंचन से गवाओ ना जे, तब उ गाँव से देखा दीदी। अब देखा यही बाबा भोलेनाथ के कृपा हलै कि हमार बिंदु चाची से मिलावे हले मनिंदर भैया से। हमने तो न जाना हली कि हमार बिंदु चाची हलन, हमार मई वाली इतना गुरु बहन हलन, और हमार कलकतिया जीजा हलन है ना, और हमार जूली दीदी और काजलबा, तो हमारे गुरुदेव मिलाए हैं, हमारे भोलेनाथ मिलाए हैं और हमारे सरस्वती माँ मिलाए हैं। काहे से मिलाए? हमारे किरण दीदी, रेखा दीदी, हमारे गोरकी सरोजा दीदी, सभी दीदी मई में हम इतना आके आज सब दीदी से मिला हिला खुश हो रही, बाबा के शिव चर्चा गावही और आज रही। चाची हमारा भगवाने न बनैलो ना, माई बनैलन चाची भगवान, वो भी न निकले दे हलन, कहलन कि हाय वो उतना दूर जेबे। आज हमार पति परमेश्वर पर ही भोलेनाथ दया कैलन कि आज हम जौन जिला न दीदी देखनी, हाँ हम सुन हली कि हिलसा बहुत दूर है, आ देखो अब हिलसा तो हमार घर अगना हो गई, हिलसा तो अब हमार घर अगना मई हो गई महादेव के कृपा से। दीदी हमरा भगवान के कृपा से बहुत तकलीफ हलियो, कौन दुख सुनाइयो। जब से अलियो हम मगहिया भक्ति चैनल पर हम ठीक ठाक हियो, हम भजन कीर्तन गावा हियो, बनावा हियो, अपने दिमाग से गावा हियो भगवान की कृपा से। कोई दीदी गैबो करथिन ओकरा में थोड़ा सा हम सच्चाई बोले दीदी, एक देखो हमर दीदी उ गा दे हथिन, उनकर उ गा दे तो वैसे थोड़ा तनी मनी हो जाए, अपनो बनावा हिलवा गैबो करे जरी मनी, पढ़ल लिखल तो तनी मनी हियो तैयो लिख दे दीदी। अब पढ़े तो हमरा बड़ी आबा, हम बड़ी पढ़े, हम लिखे में कमजोर हियो लेकिन पढ़े में तेज हियो। हाँ हाँ सब तो सब भाभी है, आए भाभी, हाँ सब सच्चाई बात कहो। लेकिन महादेव दीदी जबले जिंदगी रहतो, जबले सांस हमर रहतो, जबले बाबा भोलेनाथ पर आस करिहा, और जो तकदीर में रहती दीदी वो हो ही के रहते, एक दूसरे के नहीं कहना है। घर परिवार के हम बोल दिए हैं कि अपना तकदीर से मरूंगी और जीऊंगी दीदी। अब भगवान के दरबार में जाई थी और कैसो विधि विधान भोलेनाथ हमरा लेके चल गेलथिन तो कहथिन कि फल नहीं कर दिल है, फलनामा कर दिल। ऐसा नहीं सोचना है दीदी, ये हमारे शिव स्थल पर बैठे हुए हैं। और नहीं सोचना है चाची कि फलनामा इतना बना लेल, फलनी इतना बना, अपना तकदीर से किस्मत से जो बाबा के दरबार में सच्चा दिल से मांगेंगे बाबा भोलेनाथ जरूर दया करेंगे। नहीं दया कर रहे हैं, करी थथिन तब ना आज ही यहाँ आई दीदी। और मगहिया भक्ति चैनल हमरा छोड़े के मन ना करो, ना छोड़बो कभी। हम बूढ़ियो हो जबै तनी खाली भगवान कहली ना कि हे शिव गुरु मैया सरस्वती हमरा जल्दी बूढ़ी ना बनैया, हमरा गावे ला रखी है, हमरा स्टूडियो के उद्घाटन होवे दो, आ ऐसन ऐसन भजन गायम कि हे भोलेनाथ हमरा पर दया कर कि हम यही अही जे गइबो अही जे कमाइबो, आ तू दया करी हम खइबो आ कमाइबो बनैबो। महादेव अपना मेहनत के मांगता रे कहतिया। और तीसरा में जब अतना कहानी कह देली दीदी, तीसरा में 108 बार से नमन कर लिया मन के सच्चा दिल से दीदी, जरूर भगवान पूरा करथुन। ये दाम सोचना नहीं है, माँ सरस्वती के धर के करें, टेंशन नहीं लेना है, मेहनत करेंगे भोलेनाथ जरूर दया करेंगे, दया मांगेंगे जरूर दया देंगे, लेकिन सच्चा दिल से। दीदी आज हम भगवान के ये दरबार में आए हुए हैं, भगवान बहुत दया कर रहे थे दीदी। हमारा बहुत तकलीफ हलो, बड़ी तकलीफ हलो, लेकिन महादेव के कृपा से देखो अब तो हमारा बस स्टूडियो चालू होवे वाला हवा, सबके नेवता उबता दे के बोलेबो, सत्यनारायण भगवान के पूजा होता ही, कुछ मीठा उठा बना देबई, बनवा देबई बिंदु चाची से, और सबके भोजन करवा करवा के सीताराम सीताराम हरे राम हरे कृष्ण हरा भोला हरे भोला खा खा के सब घरे जा कहबू। ठीक हवा, सबके नेवता देबै वो हमार ठाकुराइन चाची से आ जाई हो। अच्छे तक सन गे भैया दिहला ना हो, आ घरवा ना लागे मानवा। सही बात है ना गुरुवाना, हमरा मन ना लगा हवा दीदी चाची, एकदम एको न मन लगा हवा। ते बाबा के हम कहते हैं अपना भोलेनाथ से कि कहे सन गे हरेंद्र भैया दिहला ना हो, घरवा ना लागे मानवा। रात दिना चारा चे में रहती हो, घरवा ना लागे मानवा। रात दिना चारा चे में रहती हो, घरवा ना लागे मानवा। कये सन गे अनवा नीलम दीदी दिहल ना हो, घरवा ना लागे मानवा। कये सन गे अनवा नीलम दीदी दिहल ना हो, घरवा ना लागे मानवा। है रात दिन चारा चे में रहती हो, घरवा ना लागे मानवा। चाची हो मीठा मीठा में दीदी, सही बात है कि ना दीदी? दम अकुताइल रहे बा, हमरा प्रोग्राम ना आइल बा ना, लगता बा कि हे भोलेनाथ की हो गए, 4 दिन हो गए, लो हल्ला देखो फोन गेलवा कि आइल गेलवा। सोच लो हम जब यहाँ ही तो देखा कल के प्रोग्राम आ गए, कल मतलब रह गलवा, तो हमारे जिया बोल के चलिए 10 तारीख के भी प्रोग्राम हो गया। क्या बात है। और सोचा रे ये मलमास दिन नहीं खे और भगवान अहन। और कहना क्या कि कैसन दाया शिवा गुरु कैलन हो, घरवा ना लागे मानवा। कैसन दाया शिवा गुरु कैलन हो, घरवा ना लागे मानवा। है रात दिन चारा चे में रहती हो, घरवा ना लागे मानवा। रात दिन चारा चे में रहती हो, घरवा ना लागे। आज काए सन गे अनवा बिंदु चाची दिहल ना हो, घरवा ना लागे मानवा। कैसन दाया शिवा गुरु कैला ना हो, घरवा ना लागे मानवा। रात दिन मगहिया भक्ति पर रहती हो, घरवा ना लागे मानवा। है रात दिन चार चे में रहती हो, घरवा ना लागे। तो यही पर कहला दीदी हो, इस सावन के महीना रहेला, सावन का महीना बड़ा पावन होखेला। और कहतिया चाची तोहरे नममा जा पहिल बसी बहगुरु, सावने महीनमा मेरे जा ना। तोहरे नममा जा पहिल बसी बहगुरु, सावने महीनमा मेरे जान। आहा मानी पर दाया बरसाए हा कबनो विपतिया मेरे जान। कमहरा पर क्या बात है, जय हो। आज तोहरे नममा लिखिल बहसी बह गुरु बेलवा के पातैया पर रे जा। ना तोहरे नममा लिखिल बहसी बह गुरु बेलवा के पातैया पर रे जा। है हमारा पर दाया बरसाए हा कबनो विपतिया मेरे जा। है हमारा पर दाया बरसाए हा कबनो विपतिया मेरे जान। कहतिया हो गुरु बहना भाव में, रातो दीना रहली बाबा तोहरो चरण में, हमनी पर दाया करिहा साभे विपत। रात दीना रहली बाबा तोहरो चरण में, कांचन पर दाया करिहा कवनो विपात में। रात दीना रहली बाबा तोहरो चरण में, काजल पर दाया करिहा कवनो भी। आओ कहे के बा, रत दीना रहली बाबा तोहरो चरण में, मनिंदर पर दाया करिहा कबनो विपात में। त कहतिया तोहरे नममा जप हिल बसी बह गुरु सामाने महीनमा मेरे जा। ना तोहरे जममा जप हिल बसी बागुर सावने महीनमा मेरे जा। आना हमनी पर दाया बरसाए हा कबनो विपतिया मेरे जा। आना सीसियन पर दाया बरसाए हा कबनो विपतिया मेरे जा। आना जूली पर दाया बरसाए हा कबनो विपतिया मेरे जान। तो कहत रे तोहरे जलवा ढारो हिल बसी बागुरु देवा घर नगरिया मेरे जा। ना तोहरे लागे जा हिल बसी बागुरु देवा घर नगरिया मेरे जा। आधमनी पर सब सीसियन पर दाया बरसाए हा कबनो विपतिया मेरे जा। है कमनी पर दाया बरसाए हा कबनो विपतिया मेरे जा। आना हमनी पर दाया बरसाए हा कबनो विपतिया मेरे। तो प्रेम से बोलिए शंकर भगवान की, हर हर महादेव की, और मई नगर बस्ती की, हमार मगहिया भक्ति चैनल की। क्या बात है।